जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त आज हरे धनतेरस, अउ आप सब मन ला, जम्मो संगवारी मन ला, अउ जम्मो छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन ला, अउ जतका मोर सब्सक्राइबर हे, जतका झन मोला देखही, अउ अलग से सब ला मोर डहार ले, मोर परिवार के डहार ले दिवाली के शुभकामना अउ धनतेरस के घलोक शुभकामना। त अभी बजे हे शाम कन के 4:30 संगवारी हो, मैं अपन ब्लॉग ला अभी से शुरू करत हूँ। त जैसे कि मैं आंव छत्तीसगढ़ से अउ मोर बोली आय छत्तीसगढ़ी, त मैं अपन ये चैनल में छत्तीसगढ़ी हिंदी ब्लॉग दोनों में लेके आत हूँ। छत्तीसगढ़ी रेसिपी लेके आत हूँ, अपन डेली रूटीन ब्लॉग भी लेके आत हूँ। त मोर से जुड़े रहे बर मोर चैनल सबसे पहले आप मन कर लो सब्सक्राइब, अउ पसंद आही वीडियो ह त कर लो लाइक। त अभी शाम कन के 4:30 जैसे होत मैं आप मन ला बताया हूँ, अउ मैं हूँ मोर छत में संगवारी हो। अभी हमन ला पूजा के तैयारी करना है, अउ मैं ह बनाहूँ अभी रंगोली, फिर पूजा के तैयारी करहूँ। त मैं सोचेंव ब्लॉग शुरू कर लेथन, आप मन से बात कर लेथन, ओकर बाद मैं ह शुरू करहूँ। त चलो चलथन रंगोली बनाए बर हमर पूजा घर में, अउ ओकर बाद बनाथन रंगोली, पूजा के तैयारी करथन, अउ धनतेरस के पूजा जो है सब कोई मिलजुल के करबो। त आप वीडियो में बने रहो आखिरी तक आप मन। चलो शुरू करथन आज के ब्लॉग ला। त चलो संगवारी हो, बना लेथन रंगोली। अउ ए आय मोर पूजा घर, पुराना वाले घर, जैसे कि मैं बहुत बार आप मन ला बताए हूँ। अउ जेमन मोर रेगुलर सब्सक्राइबर हे अउ रेगुलर व्यूअर हे, तेमन ला पता हे। त ए हमर पुराना घर हरे, जिहाँ हमन ह पूजा अर्चना करथन, कोई भी जे हे पूजा होथे तेमे। अउ त ए देखो, मैं ह एकर बना दूहूँ रंगोली। अउ काव्या बहुत कहत रहिस कि मोर बना, मोर बना, त मैं सोचेंव चलो मोर बना देथंव। बहुत ही आसान तरीका से मोर रंगोली आप मन बना सकथव। आप ला पहली 2 नंबर बनाना है, ओकर बाद ए तरीके से मोर बना देना है। अउ आप मन देख सकथव, मैं कोई चीज़ ला देख के नहीं बनात हूँ, बस ऐसे ही बनात हूँ। अउ ये वाले डिज़ाइन ला ना मैं अपन मेहंदी वाले में भी अपलोड करे रहे हूँ, त शायद आप मन वो चैनल में जाओ नहीं त आप मन ला पता कैसे होही। त ये देखो, एला अइसने बना लेना है अउ जैसे भी भरना है भर सकथो आप मन, जो भी कलर भरना है, बहुत सुंदर दिखथे। अब मैं पैर बना दे हूँ, अब एला थोड़ा से पंख टाइप के दे देबो अउ पंख बना देबो, कतेक सुंदर लगत हे। अतकिच में अभी पूरा कलर हो जाही ना, त वो ज़्यादा सुंदर लगही, आप मन देखो। अउ एकर जे हे मोर पीछू बाबू काव्या कभी भी नहीं छोड़े, भले कोई रहे चाहे मत रहे, दोनों कोई जरूर रही। कोई भी पूजा है, कोई भी फंक्शन है, त एमन दोनों कोई जरूर साथ रहिथे, काबर कि मतलब बहुत मजा आथे ये सब चीज़ करे में। अउ काव्या भी कहत रहिस कि मम्मी महूँ रंगोली बनाहूँ, त मैं बना लेथंव, ओकर बाद काव्या ला भी मैं ह बनवाहूँ, ओह बाहर में बनाहूँ कहत हे, त ओला बनवाहूँ। अब ये देखो संगवारी हो, एकर मैं ह पीढ़ा में लाल कपड़ा जे बिछा ले हूँ, त एकर करबो हमन ह पूजा, जैसे कि आज धनतेरस हरे, अउ धनतेरस में जे हे कुबेर देवता के पूजा होथे, त मोर कर ये नहीं है मूर्ति उर्ति, त मैं ह जे भी पूजा करथंव ओकर ही करहूँ। त माता के ही पूजा करथंव, लक्ष्मी माता के, त माता के ही पूजा करहूँ। त अभी बस कपड़ा लगा हूँ, थोड़ा देर बाद जे ही रंगोली बने के बाद हमन ह पूजा के भी तैयारी करबो। त आप मन देख सकथो रंगोली ला। त चलो पूरा मैं बना लेथंव, फिर आप मन ला दिखाथंव। त ए देखो संगवारी हो, फाइनल मोर रंगोली ह बन गे हे। अउ लइका मन कत्तेक इतराथे तेला देखो, त एमन ह कुछ कुछ जगह ल बिगाड़ घलोक दे। अउ चलो अब मैं करथौं पूजा के तैयारी। सबसे पहले जे काव्या ला बाहर में रंगोली बनाए बर देथौं, काबर कि बहुत टाइम से मोला परेशान करत हे। त देखो आप मन भी। ए देखो संगवारी हो, हमर रंगोली ह बन गे हे अउ बहुत सुंदर से सिंपल से रंगोली बना दे हव। चलो आगे पूजा के तैयारी करथन। त ए देखो, एकरा में ह माता के तस्वीर ला रख दे हव, लक्ष्मी माता, गणेश जी, सरस्वती माता, अउ एकर मोर जे गुल्लक हे, जेमे मूषक वाले गुल्लक हे, तहू ला मैं रख देथव। दो ठन हे, बहुत सुंदर दिखथे या। त दोनों साइड में अउ बीच में दीपक। त चलो पहले काव्या ला रंगोली बनवाथन, ओकर बाद करथन पूजा के तैयारी। त काव्या ह आगे हे बाहर में, आंगन में मतलब, अउ ओह करत हे रंगोली। आप मन देख सकथव कतेक सुंदर ओ रंगोली मैं चौक में बना के दे दे हव। मैं केहेंव ते कलर भर कहिके, तो अपन हिसाब से कलर भरत हे। अउ ओला बहुत ज़्यादा शौक हे रंगोली वंगोली के। तभी आप मन देखो कइसे बनाथे काव्या ह, कइसे कलर करथे तेला। फूल तो मैं बना के दे ही दे हव, कलर बस ओला करना हे। त आप मन कइसे मनाव धनतेरस, मोला कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। अउ हमन तो बस गाँव में एकदम अइसने सिंपल तरीका से मनाथन संगवारी हो। त आप मन भी बताओ कि आप मन के धनतेरस कइसे रहिस। अउ धनतेरस जो है ना, 2 दिन मनाइस सब कोई हा, जैसे कि त ये देखो, ये लइका मन ह, आसपास के लइका मन तक काव्या ल देख के आके बैठ गे हे। अउ काव्या ल देखो कइसे बढ़िया कलर करत हे। त दिखाथंव काव्या के फाइनल रंगोली ला आप मन ला। अउ मौसम कतेक सुंदर होहे ना, ओला भी दिखा देथंव। सोचेंव मैं बाहर निकलथंव ना, त जरूर से मौसम ला कैप्चर कर लेंव। त ये देखो आप मन ह, अभी जे हे शाम के बज गे हे, 5:30 के आसपास हो गे। 5:30 नहीं, 5:30 के आसपास ही हो गे लगत हे, काबर कि ये मौसम ला देख के आप मन देख सकथव। अभी चाय वाय कुछ नहीं बनाहूँ मैं अभी चाय बना के दे दूँ, ओकर बाद दिया बाती भी करना है मोला। त आप मन मौसम ला देख सकथव। आप सबको हैप्पी दिवाली। हैप्पी धनतेरस। हैप्पी धनतेरस। त ए देखव संगवारी हो, मैं ह दिया ला पानी में भिगा दे रहे हव। जैसे कि नवा दिया ला जलाए से पहले पानी में भिगा के रखना जरूरी होथे ना, त महूँ धो दे हव, पानी में भिगा के रख दे हव। ओकर से ज़्यादा तेल नहीं पिए अउ पानी में धोना सही रहिथे, त मैं ह बाती बर के लगा दूँ अउ जला लूँ, तेल भी डाल दूँ। ओकर बाद बहुत अच्छा लगथे ना दिवाली के तिहार, काबर कि हर जगह रोशनी होथे, दिया जलाना बहुत ज़्यादा अच्छा लगथे। बचपन के याद जे हे बहुत ज़्यादा ताज़ा हो जाथे, जब हमन ह दिया ला जलान अउ मस्ती करन, फटाका फोड़न अउ सुरसुरी जलान, ते सब चीज़ बहुत ज़्यादा जे हे याद आथे। अउ मम्मी मन ह ये सब काम करे त वही सब चीज़ ह दिमाग में आ जाथे सही में। अउ आज अपन लइका मन ला देख के त बस इसने सब चलथे संगवारी हो। त चलो मैं ह दीपक में सबो में तेल ला घलोक डाल देथंव अउ ओकर बाद हमन ह करबो पूजा। त माता के पूजा करना हे अउ मैं आज तो कुछ नहीं बनाए रहे हूँ, बस सिंपल तरीका से पूजा करना है धनतेरस को। धनतेरस के जे कहिथे सोना चांदी बर्तन खरीदना शुभ माने जाथे, पर मैं इसे कुछ भी नहीं खरीदूँ संगवारी हो। ऐसे मान्यता है, अउ हर दिन खरीदबे त हर दिन शुभ है। वो केवल हमन मन के सोच रहिथे या माने जाथे, त बस आप रोज भी खरीद सकथव, रोज ही शुभ है आप बर, कभी भी खरीद सकथव, जब आप कर चीज़ है तब आप खरीद सकथव। त ये देखो, मैं ह पूजा घर में आ गे हूँ, मैं फूल उल मंगवा ले रहे हूँ लइका मन करा, त फूल उल सब चीज़ ला दे रहिस हे, अउ मैं ह माता के पूजा कर दूँ। त कुबेर महाराज जी के तो मोर कर फोटो नहीं है, अउ त मैं ह माता के ही पूजा करथौं, काबर कि लक्ष्मी माता है भी जो है धन के देवी हरे, त धनतेरस में ओकरो पूजा कर सकथव आप मन ह। ऐसे नहीं है कि आप मन ह जे कुबेर जी के ही पूजा करो, मन में होना चाहिए, मन में आप याद कर लो, काफ़ी है। त ये देखो, अगरबत्ती जला देथन, दिया जला देथन, अउ पूजा जगह में रंगोली बनथे ना, त बहुत ज़्यादा अच्छा लगथे। अउ दिवाली के तिहार में तो रंगोली अउ दीपक से सज जथे, त भाई पूछो ही मत, कतेक बढ़िया लगथे तेला। त अभी मैं सब दीपक ल जला लेथौं, ओकर बाद आप मन ला दिखाथौं। अउ आज ना ये व्लॉग में बहुत ज़्यादा आप मन ला खाना पीना के मैं नहीं दिखाहूँ, मोर पूजा अर्चना ही आखिरी तक जरूर देखो भाई, बीच में स्किप करके मत जाहू। त चलो मैं दिया जला लेथौं, ओकर बाद मिलथौं। देखो संगवारी हो, मोर पूजा अर्चना तो होगे, अब होवत हे चिल्हर पार्टी मन के पूजा अर्चना। त यहू मन कर लेथे, अउ एला बहुत ज़्यादा जे मजा आथे सब चीज़ करे में। त काव्या ल देखो, ए देख मोर भांची हरे ओहा, त ओहू ल देख बहुत मस्ती करत ओहा। त ये देखो तीनों झन के मस्ती ला। अब एकर तो पूजा अर्चना होगे, अब बाहर में, आंगन में, कोठा में, हर जगह दिया जलाए ल जाबो। त चलो आप मन भी मोर साथ में। त धनतेरस के दिन जो है 13 ठन दिया जलाना शुभ माने जाथे। आटा के भी आप बना सकते हो, मिट्टी के, पर मैं माटी के ही दिया जो है 13 ठन जलात हूँ संगवारी हो। त मैं हा आंगन में पाँच ठन दिया रख दूहूँ अउ ऐसे करके पूरा 13 ठन दिया जलात हूँ। त चलो जलाथन दिया अउ बहुत अच्छा लगथे। देखो कतेक सुंदर लगत हे। अउ बाहर थोड़ा सा लाइट के जे कमी हे, ट्यूबलाइट लगे फिर भी थोड़ा सा फिर भी अंधेला अंधेला आहे। त एला देखो, एला बहुत ज़्यादा मजा आथे, तेकर सेती मोर करा चिपक गे दिया जलाए बर। अउ काव्या के बुआ कहाथिस कि फोटो खिंचा लो एकर बैठ के, कि त हमन एकर फोटो खिंचात रहेन, थोड़ा सा कैप्चर हो गे। त ये दिया विया के तो होगे संगवारी हो। अब मैं जाहूँ किचन में, किचन में आ गया हूँ मैं हा। अउ जैसे कि आप मन ला पता है, खाना तो भाई चाहिए ही चाहिए, चाहे कुछ भी हो जाए। त मैं आज बना हूँ ढेंस। हमर छत्तीसगढ़ में जो है ढेंस बहुत ज़्यादा पसंद करे जाथे। त ढेंस अउ दाल के सब्जी बना हूँ अउ चावल बना हूँ, बस अउ कुछ नहीं बना हूँ संगवारी हो। त ढेंस अउ दाल ला मैं पका ले हूँ, अरहर के दाल ला अउ ढेंस ला कुकर में। ओकर बाद मैं ओमे लगात हूँ तड़का। ओमे डाले हूँ लहसुन, सूखा मिर्ची, हरा मिर्ची, प्याज, टमाटर, हल्दी, मिर्ची, नमक, ये सब चीज ला डाल के मसाला बना ले हूँ। अउ ये मसाला ला ना पके हुए ढेंस अउ दाल में हमन ह डाल देबो। अउ थोड़ा सा एक चुटकी हींग भी डाले रहूँ मैं ह। त ये देखो संगवारी हो, ऐसे डाल देना है अउ बहुत अच्छा लगथे ढेंस के सब्जी ह। ए तरीका से आप मन बनाहू या सूखा जैसे भी बनाओ, बहुत अच्छा लगथे। त एकर आगे मैं कोई भी वीडियो नहीं कर सके हूँ, काबर कि बहुत ज़्यादा मोला थकान लगिस हे। त आज आप मन अतने में काम चला लेव। मिलथन जल्दी एक नया वीडियो में अउ बहुत अच्छा से लक्ष्मी पूजा वाले वीडियो में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो अउ नमस्कार। अउ मया दुलार ला बनाए रखो अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो।